गन्नो ऐं कोयो जी दिलचस्पु कहाणी कंहिं ज़माननि जी ॻाल्हि आहे त इंडोनेशिया में गनो ऐं कोयो नाले ॿ हमराह रहंदा हुआ ॿई ॼणा महिनत करे पैसो कमाइण जी कोशिशि घणेई कंदा हुआ पर वीचारा कॾहिं कामयाबु न थी सघंदा हुआ हिकु ॾींहुं गन्नो ऐं कोयो हिकु खूह खटण जो सोचियो जीअं त हू पंहिंजे फ़सुल लाइ घुरिबल पाणी हासिलु करे उन ख़्याल खां हिननि हेॾां होॾां खूह खोटण लाइ बहितर जाइ जी ॻोल्हा शुरू करे छॾी ऐं आख़िरकारु कोयो के साहेड़ियुनि जे पोख भर सां खू खोटण लाइ हिकु मुनासिबु जॻह मिली वई ॿई ॼणा पोइ खू खोटण में लॻी विया खूह जी खोटाई शुरू करे छॾियऊं पहिरें गनो हेठि खॾ में लही मिटी सां तगारियूं भरे मथे कोयो खे ॾियणु लॻो ऐं उन बद कोयो वरी हेठि लही वारो ते वठायो ईअं कंदे कंदे सॼो ॾींहुं गुज़री वियो तव्हांजो सिज लथे ताईं हेठि चङो खाशो खॾो ॿिन्ही ॼणनि गॾिजी खुटे वरितो हो हू ॿई हिकु ॿिए जे कम ते ख़ुशि थियण लॻा ऐं पाण ॿिन्ही ॼणनि गॾिजी कम जो सुठो ख़ासि उपलाउ करे वरितो आहे गनू ख़ुशी मञा मुर्कंदे चयो ऐं सुभाणे पंहिंजे घुर्ज खां बि वधीक पाणी हूंदो इहा ॻाल्हि करे ॿई जणा ख़ुशि थियणु लॻा हा हा इहा ॻाल्हि आहे कोयो वराणियो प्राण हलू था घर रो जो उंदा थी भाई आए थक के भूख जे हालत जे करे भूख थक जे करे हालत ब खराब थी हुई है वो सोचे ओ जेड़ो ही होटल का थोरो परे थया सध नजर मिट्टी जे डड़े थे पे देखो खुजी खोटाई जे करे धड़ो थी पयो ही वरी छाथियो कोयो जे मुंहिंजे साहेड़ियुनि जी पोख में हेॾो वॾो मिटी जो दड़ो किथां अची वियो गनो दिलदार ॾींदे चयसि त परवाह न कर पाण उनजो बि ॻसि ॻोल्हे को पुछेसि पर कहिड़ो गसि गनो चयो फ़िलहालु मूंखे कुझु में न पियो अचे हिन वक़्त थकल आहियूं सुबुह जो इन बाबति को न को हलु हिन वक़्तु तूं पंहिंजे दिमाग़ खे तकलीफ़ न ॾिए को तोखे छॾे ॾिए पोइ ॿई ॼणा हलिया विया पर कोयो सॼी राति फिक्रमंदु रहियो ऐं ॿिए ॾींहुं गनू मूं सां मिलण ताईं हुनखे का बि वाह नज़र न पई पर गनू घणो ख़ुशि ऐं बेफ़िक्र नज़र अची रहियो हो गनो कोहो खे चयो घबराइण जी का ॻाल्हि न आहे ऐं सॼी राति इन मसइले ते सोचींदो रहियो आहियां ऐं मिटीअ जे दड़े खे तुंहिंजी बनी मां कढण जो हिकु रस्तो पोइ ॻोल्हे वरितो अथमि उन ई मिटी मां जंछराइण लाइ पाण खे हिकु ॿियो खूह खोटणो पवंदो जीअं खूह वारी मिटी उन में विझजे ऐं लेवल करे छॾिजे कोयो रड़ करे चयो वाह जी ॻाल्हि कई अथई ॾिसु त सही ईअं करण जो त मूंखे को ख़्यालु बि न हो अहिड़ी तरह खूह खे वधीक खोटणु बदिरां ॿई ॼणा उनजी निकितर मिटी जो, जो बंदोबस्तु करण में जुंबी विया ऐं ॿियो खॾो खोटण में लॻी विया हू सॼो ॾींहुं वार वटि सां उहो ॿियो खॾो बि खोटींदा रहिया ऐं मिटी कढी परे उछलाईंदा विया मंझंदार रहि एॾो वॾो खो खॾो खोटे विया जेॾो खूह लाइ पहिरियों ॾींहुं खोटियो हुओ कुझु देरि फ़रत वठण खां पोइ हू खूह जे भर में गॾु थियल मिटीअ जो ढिघ खणी नए खॾे में विझणु लॻी विया आख़िरकार नओं खोटियलु खॾो मटी सां भरिजी वियो ऐं हाणे खूह वारी मिटी जो ज़रो बि ॿाहिरि न बचियो ॿिनी ॼणनि पटॾे ॼारियो ऐं हुनखे सिदाई में ॾिसी ॾाढा ख़ुशि थियणु लॻा ऐं हिननि ईअं सम्झो ॼणु को वॾो कारनामो करे वरितो आहे गनू चयो त चइबो त अॼु को ॾींहुं पंहिंजो सफ़ल गुज़रियो कोरे वारो हाओ प्यारा पाण सचपच वॾो मसलो हलु करे वरितो आहे पर अञा बि हिकु कमु रहिजी वियो जो हिन मिटीअ जे ढेर खे के केॾांहुं करियो को कोयो वरी नए खोटियल खॾे मां निकितलु मिटी जे ॿिए दड़े ॾे इशारो कंदे चयो गनू वरी इन खे ॾिसी उन सोच में ॿुॾी वियो यार तुंहिंजी ॻाल्हि सम्झयमि हुन पंहिंजे मथे खे खणींदे चयो चे चइबो हो त हिकु ॿियो दिलचस्पु वरी खड़ो थी वियो आहे बहरहाल को मूंखे अॼोकी राति सोचणु ॾिए सुभाणे सुबुह जो मिली करे इन जो को घस कढी वठंदासीं जॾहिं भई यार मिलिया त गनू चयो ऐं राति इन बाबति सोचींदो रहियो हुअसि ऐं आऊं पुण कोए चयो उहो कमु तमामु सवलो आहे गनू चयो पाण हिकु ॿियो खॾो खोटींदासीं जंहिंमें काल वारे खॾे जी मिटी पूरी छॾींदासीं वाह यार वाह क़ाबिल माण्हू आई मञिबो वाकई तू मसइले जो हलु ॻोल्हे वरितो आहे अहिड़ी सलाह त मुंहिंजे ध्यानु में बि न हुई कोयो गनू खे हेॾे शाबासी ॾींदे चयो हाणे वरी ॿिनी ॼणनि टियों खॾो खोटणु शुरू कयो ऐं कुझु कलाक बाद चंङो खां छो खॾो खोटे वरितऊं थोरी साई पटणु बैदि ॿिए खॾे मां निकितल मिटीअ खे तॻाइण सां भरे टे खॾे में विझणु लॻा ॾिसंदे ई ॾिसंदे ॿिए खॾे मां निकितल मिटी जो दड़ो ख़तम थी वियो ऐं उन वारी जॻह साफ़ ऐं लेवल थी वई पर उहो कमु करणु दौरान ई कोन मां टे खोटियलु खॾे मां निकितलु मिटी जे ढेर खे ॾिसंदो रहियो त वरी उनजो छा थींदो दिल भर गनो हुन चयो हेॾां ऐं ॿुधा त इन जो मसले जो हलु कहिड़ो कजे जेको नओं पैदा थी वियो आहे हिन टे दड़े मां मिटी खॾे मां निकितलु मिटीअ दड़े खे के, केॾां करियूं पोइ त गू को ॿिए टे नए जेको होटल टे खूह जी मिटी गौर सां ॾिसणु लॻा ऐं सोचणु लॻा त किथे न किथे का ग़लती ज़रूरु थिए पई चयूं यार अज आराम करियूं इन जो को ज़रूरु इलाजु हूंदो पाण उजागन में थकी पिया आहियूं उजागर मारे वेंदो आहे पर इन जो को जरूर हलु हूंदो ॿिए ॾींहुं इन जो हलु कढंदासीं उन राति ॿई ॼणा वञी सुता पर को हलु उन्हनि नज़र न आयो सॼी राति सोचींदा रहिया पासा वाराईंदा रहिया पर ॿिए ॾींहुं सुबुह जो, जो सवेरु वरी गनो मुनुकंदे नज़र आयो पंज यार खे चयाईं त हाणे मूं सोचियो आहे ऐं समुझो

वरी झुंबी विया हिकु वॾो खॾो खोटण लाइ जो ॼण सॼी ज़िंदगी ऐं मौत जो मसिलो हुजे हर दफ़े हिननि खे पक हुई त संदनि परेशानी ख़तमु थियण वारी आहे खॾो वॾो थींदो वियो थींदो वियो तव्हांजो पहिरीं खॾनि खां थी वियो हिननि जोश जज़्बे सां वटि पकड़ करे वॾो खॾो खोटे छॾियो एॾो खॾो खोटियो जो ॿिनी खॾनि जी मिटी मंझसि विझी सघिबी पोइ तगारियूं खणी ॿिनी दड़नि जी मिटी ढोईंदा रहिया ऐं ख़ुशी विचां चर्चा भोग बि कंदा रहिया कुझु देरि बद खणी ॾिसनि त नओं खोटियल खॾो त भरिजी वियो आहे पर मिटी जो अञा ताईं चङो ख़ासो ढेर बि पोयां रहिजी वियो आहे थकिजी टुटिजी ॿई ॼणा वेही रहिया ऐं बिना ॻाल्हाइण ॿोलाइण जेका देरि सोचींदा रहिया त सोची खाऊं कहिड़ी चुक थी वई आहे त आख़िरकार कोयो थदो खणी चयो त्योहारु गनो लॻे थो त भाॻ पंहिंजे पासे न आहे हिन सॼी मुश्किल जी मूंखे हिकु ई वाट नज़र अचे थी त बचियल मिटी खणी खूह वारे पहिरें खड़े में विझी छॾियूं ऐं उन बाबति को बि मिटी जो दड़ो न बचंदो जंहिं बाबति पाण खे फिक्रमंद थियण जी ज़रूरत पए ऐं पोइ ॿिनि ॼणनि ईअं कयो सच हिन कहाणी जो उमेदु आहे त मक़सदु तव्हांखे सम्झि में अची वियो हूंदो त जेकी बि माण्हू पंहिंजा कमु अधूरा छॾे ॿियनि कमनि में लॻी वेंदा आहिनि त उन्हनि खे के कंहिं बि ख़ातिर ख़ार नतीजा न, न मिलंदा आहिनि हमेशा जो कर, कम करे उन मुकम्मल कर घुर्ज ए उनका नतीजा हासिल कर उन कम कारोबार में या धंधे में हथुज उम्मीद है कहानी तक तो पसंद आई होंगी विक कहियों किस्सा बुद्ध अूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर फेसबुक पेज के फॉलो अल्लाह करल्लाफ